वरों ममोपात्त समस्त दुरितक्षयद्वारा श्रीमन्नारायण प्रीत्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते अंघ्रयोगं स्मरामि करिष्यमाणस्य कर्मणः निर्विघ्नेन परिसमाप्त्यर्थम् आदौ विघ्नेश्वर पूजां करिष्ये अपवपस्पृश्य ओं गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनां वमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः भूर्भुवस्वरोम् अस्मिन् हरिद्राबिम्बे सुमुखं महागणपतिं ध्यायामि सुमुखं महागणपतिं आवाहयामि महागणपतये नमः आसनार्थं रत्नसिंह